नमस्कार प्रणाम, हम राघवेंद्र। स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। पूर्व विधायक खालिद आजिम उर्फ अशरफ खातिर जेल कोनो होटल से कम नाई रहे। जेल में वो गुर्गा संग दरबार लगावत रहे। ओकरा खातिर पीलीभीत से स्पेशल बिरयानी भी मंगावल जात रहे भैया। वहीं ओकर पालतू बिल्ली का भी ख्याल रखल जात रहे। माफिया का रसूख के कदर हावी रहे कि कोनो भी जेल कर्मी का विरोध कैले का हिम्मत नाई होत रहे। आप सबके बता दी कि ओकरे खातिरदारी खातिर जेल अधीक्षक राजीव शुक्ला द्वारा सारा कायदा कानून ताक पर रख दियल गईल। प्रभारी डीआईजी जेल आर.एन. पांडे द्वारा जांच के बाद रिपोर्ट डीजी जेल के भेजल गईल। जेमें जानकारी के अनुसार रिपोर्ट में जेल के शीर्ष अफसरन से लेकर निचले स्तर के कर्मचारी तक का नाम के साथ जिक्र कर दोषी ठहरावल गईल बाटे। एमे राजीव शुक्ला के जिम्मेदार ठहरावत हुए कहल गईल कि कुछ कर्मचारी न चाहत हुए भी एक काकस का हिस्सा बनने खातिर मजबूर रहने, विरोध के स्थिति में उनके खुद पर ही कार्रवाई होखले का डर भी सतावत रहे। पीलीभीत के मोहल्ला फिलखाना निवासी आरिफ के पुलिस पहले ही जेल भेज चुकल बाटे। ओकरे द्वारा लगावल गईल बिरयानी जेल अधीक्षक की देख रेख में अशरफ की बैरक तक पहुंचावल जात रहे। अशरफ खातिर जेल की कैंटीन में भी चिकन, मटन और अंडा करी बनावल जात रहे। अशरफ के कहले पर बिल्ली के खाए खातिर बिस्किट, ब्रेड व दूध का भी इंतजाम कल जात रहे। जेल के प्रमुख जिम्मेदारन के हर महीना नजराना पहुंचत रहे। बंदी खातिर भी समय समय पर दावत का इंतजाम कल गए रहे। जेल के अंदर ही नवरात्र में फलाहार तो रमजान में इफ्तार का भी प्रबंध अशरफ की ओर से करावल जात रहे। नन्हे उर्फ दयाराम के ऑटो में जेल के अन्य सामान के साथ दावत का सामान मंगवावल जात रहे। अशरफ की सेवा में लगल आरक्षी जेल के अफसर भी नियम के ताक पर रखकर आरक्षियन के अशरफ की सेवा में लगा रखल गई रहे। अधिकारी का हुक्म बजौले के अलावा उनके पास कोनो रास्ता भी ना रहे। जेल में रहकर अशरफ जौन चाहत रहे वो बात करा लेत रहे और जेके मुलाकात कल चाहत रहे उसे वो मुलाकात भी कर लेत रहे। उमेश पाल हत्याकांड में अशरफ का नाम सामने अइले के बाद ही सारा परत खुल रहल बाटे। एक अधिकारी द्वारा जब जेल के अधीक्षक से सवाल कल गई तब अशरफ के ई सुविधा डर के वजह से देत रहे और लालच की वजह से देत रहे। वो जवाब देले के बजाय बात घुमा देलस। जेल में चल रहल खेल खातिर वरिष्ठ अधीक्षक जेल अधीक्षक राजीव शुक्ला ही जिम्मेदार बाने। उनका निलंबन न होखले की वजह से पुलिस उन पर सीधा कार्रवाई से बच रहल बाटे, जबकि जेल के निचले स्तर के कर्मचारी मुकदमा में नामजद होकर जेल भी जा चुकल बाने। सीओ तृतीय आशीष कुमार सिंह के नेतृत्व वाली एसआईटी मामला का जांच कर रहल बिया। निलंबित व जेल जा चुकल कर्मचारी के बयान भी दे दियल गईल बाटे। अधिकारी के निर्देश पर वो अशरफ के सुविधा मुहैया करावत रहने ए लिहाज से एसआईटी राजीव शुक्ला का नाम मुकदमा में शामिल कर सकेले। आने वाला वक्त में उनका मुश्किल बढ़ सकेला। आप सबके बता दें कि वरिष्ठ जेल अधीक्षक राजीव शुक्ला, जेलर राजीव मिश्रा, डिप्टी जेलर दुर्गेश प्रताप सिंह, जेल वार्ड शिवहरी अवस्थी, मनोज गौड़, ब्रिजवीर सिंह, दानिश मेहदी और दलपत सिंह ये लोग बाटे जिनके ऊपर निलंबन का तलवार लटकल बाटे। वहीं जेल वार्डर शिवहरी अवस्थी मनोज गौड़, लल्ला गद्दी, आरिफ नन्हे उर्फ दयाराम, फरहद उर्फ गुड्डू और सफरुद्दीन ये 7 लोग जेल भी जा चुकल बाटे। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।